ᱛᱮᱦᱮᱧ ᱢᱩᱥᱞᱤᱢ ᱜᱟᱛᱟᱠ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱚᱠᱨᱤᱫ ᱯᱟᱨᱟᱵᱽ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱟᱵᱫᱩᱞ ᱜᱟᱯᱷᱟᱨ ᱥᱟᱦᱟᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ, ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱛᱮᱥᱟᱨ ᱮᱥᱮᱨ ᱵᱟᱡᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱥᱟᱱᱟᱢ ᱵᱚᱸᱜᱟ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮᱜᱮ 15 ᱠᱷᱚᱱ 20 ᱦᱚᱲ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱚᱲ ᱵᱚᱸᱜᱟ ᱵᱩᱨᱩ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱡᱟᱣᱨᱟ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ वायरस की वजह से मुल्क में जो हालात बने, मुल्क नहीं बल्कि पूरी दुनिया में जो हालात थे, वो क़यामत खेज़ मंज़र था और लाखों इंसान इस दुनिया से रुखसत हो गए। यही हाल हिंदुस्तान में भी रहा। तो जो गाइडलाइंस आई थी, उन गाइडलाइंस को फॉलो करना मैं समझता हूँ ज़रूरी है, हर इंसान को अपने लिए भी और दूसरों के लिए भी, अपने परिवार के लिए भी। आज चूँकि तीसरी लहर का इम्कान है, जैसे कि साइंटिस्ट, डॉक्टर्स, ये सब लोग बता रहे हैं कि थर्ड वेव आ सकती है, तो थर्ड वेव आने के पेश नज़र एहतियात बहुत ज़रूरी थी। गवर्नमेंट ने जो इंस्ट्रक्शन दी और जो हिदायत जारी की, उसको मैं समझता हूँ कि पूरे हिंदुस्तान में फॉलो किया गया। ᱦᱤᱢᱟᱪᱚᱞ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱱᱟᱜ IMD ᱨᱮᱱ ᱟᱢᱚᱞᱤᱭᱟᱹ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱯᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱰᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱵᱟᱝᱢᱟ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ 36 ᱜᱷᱚᱱᱴᱟ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱫᱟᱜ ᱡᱟᱹᱲᱤ ᱛᱚᱸᱜᱮ ᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟᱛᱮ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱚᱱᱛᱚᱨ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ पिछले 3 दिनों में हिमाचल प्रदेश में मानसून बहुत सक्रिय रहा और सामान्य से ज़्यादा बारिश हुई है हिमाचल प्रदेश में। और जहाँ तक अलर्ट्स की बात है, अलर्ट्स अभी हम रेड अलर्ट नहीं रख रहे हैं अभी आने वाले 48 घंटे के लिए, लेकिन मानसून जो है अभी 36 घंटे कम से कम जो है इसी तरह से बना रहेगा। ᱩᱛᱛᱚᱨ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱱ ᱰᱮᱵᱷᱞᱚᱯᱢᱮᱱᱴ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨ ᱟᱥᱩᱛᱳᱥ ᱛᱚᱱᱰᱚᱯ ᱦᱟᱹᱨᱭᱟᱹᱲ ᱡᱷᱟᱱᱰᱟ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱵᱟᱥ ᱜᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱩᱰᱷᱟᱹᱣ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱟᱥ ᱜᱟᱹᱰᱤ ᱠᱚᱨᱮ ᱫᱚ CCTV ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱞᱮᱠᱟᱱ ᱠᱮᱵᱤᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱩᱲᱩᱵ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱱᱟ᱾ 100 बसें तीन महानगरों में, लखनऊ, कानपुर, आगरा, और 50-50 बसें वो प्रयाग, वाराणसी, मेरठ, गाजियाबाद और मथुरा वृंदावन, 25-25 बसें मुरादाबाद, बरेली, झांसी, अलीगढ़, गोरखपुर और शाहजहांपुर, यानी 700 बसें आरंभ की जाएंगी ये एक महीने ट्रायल रन के बाद। इलेक्ट्रिक बसों से वायु प्रदूषण, ध्वनि प्रदूषण, इन सब में कमी आएगी और एक बेहतर आरामदेह परिवहन सेवा जनता को मिल सकेगी। ᱟᱥᱟᱢ ᱨᱟᱭᱯᱷᱮᱞᱥ ᱨᱮᱱ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚ ᱟᱨᱢᱤ ᱥᱠᱩᱞ ᱛᱮᱠᱚ ᱧᱟᱯᱟᱢᱚᱜ ᱠᱚ ᱥᱮᱱ ᱞᱮᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱟᱠᱚᱨᱮᱱ ᱯᱟᱹᱴᱷᱩᱣᱟᱹ ᱠᱚᱦᱚᱸ ᱚᱸᱰᱮ ᱥᱮᱪᱮᱫ ᱠᱟᱛᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱛᱮᱭᱟᱨ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱸᱥ ᱠᱩᱠᱢᱩ ᱠᱚ ᱯᱩᱨᱟᱹᱣᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱟᱸᱥ ᱟᱠᱟᱜᱼᱟ᱾ The female students have been approaching us and asking that these rifle women should encourage or should be giving out how they have been able to join these forces and have been able to live up to their dreams of serving this nation. I dream कि मैं भी जाऊं आर्मी ज्वाइन करने के लिए, क्योंकि आज यहाँ पे जब हमने फीमेल आर्मी के साथ यहाँ पे इंटरेक्ट किया, बहुत अच्छा लगा, बहुत इंटरेस्टिंग था। और मतलब हमें कोशिश करनी चाहिए कि जो हमारे स्कूल में ऐसी स्पीच होती है या इंटरेक्शन होते हैं, ऐसे हर एक स्कूल में होना चाहिए। ᱳᱭᱮᱥᱴ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱨᱮᱱ ᱜᱚᱵᱷᱚᱨᱱᱚᱨ ᱡᱚᱜᱚᱫᱤᱯ ᱫᱷᱟᱱᱠᱟᱨ NHRC ᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜᱼᱟ, ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱦᱟᱭᱠᱳᱨᱴ ᱚᱱᱟ ᱟᱹᱱ ᱟᱹᱨᱤ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱢᱮᱫ ᱞᱩᱛᱩᱨᱟᱜ ᱢᱟᱭ ᱢᱮᱱᱛᱮ ᱟᱸᱥᱚᱜ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ The first report, which no one has come to know, was interim report, and that report was in sealed cover. The Honorable Court has not released that report. Second is a final report that was submitted, that became a public document because of a judicial order, because the report has been shared with everyone concerned. It has come in the media also. As constitutional head, when the matter is sub judice, it is not expected of me to comment one way or the other. The matter is before the Honorable High Court. The law will take its own course. Union health minister Mansukh ᱢᱟᱱᱰᱤᱭᱟᱜ ᱞᱟᱹᱭ, ᱚᱠᱥᱤᱡᱮᱱ ᱚᱵᱷᱟᱵ ᱛᱮ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱠᱟᱜᱮ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱨᱮᱱ ᱡᱮᱱᱟᱨᱮᱞ ᱥᱮᱠᱨᱮᱴᱟᱨᱤ ᱠᱮ ᱥᱤ ᱵᱷᱮᱱᱩᱜᱳᱯᱟᱞ ᱦᱚᱸᱭ ᱢᱮᱱ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱟᱠᱚ ᱯᱨᱤᱵᱷᱤᱞᱮᱡᱽ ᱮᱜᱮᱱᱥᱴ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱵᱤᱨᱩᱫᱽ ᱨᱮᱠᱚ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ I am totally surprised. Government has given a reply today that nobody in the country has died due to the shortage of oxygen. You are the media people to answer these things. I think so. Because in every state, in Delhi also, we saw how much patients died due to the lack of oxygen. We know. Actually, the minister misled the house. I will move a privilege against that minister, definitely, because this is the, actually, he misguided and misled the house. ᱦᱚᱞᱟ ᱛᱨᱤᱯᱩᱨᱟ ᱨᱮᱱ ᱥᱤᱮᱢ ᱵᱤᱯᱞᱚᱵ ᱠᱩᱢᱟᱨ ᱫᱮᱵ ᱯᱮᱜᱟᱥᱟᱥ ᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱢᱩᱦᱤᱢ ᱵᱮᱲᱟ ᱨᱮ ᱮᱴᱟᱜ ᱨᱟᱡᱽᱟᱹᱨᱤ ᱫᱚᱞ ᱱᱮᱛᱟ ᱠᱚ ᱱᱟᱥᱮ ᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱢᱮᱫ ᱞᱩᱛᱩᱨᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱠᱳᱵᱷᱤᱰ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮ ᱢᱟᱹᱱᱢᱤ ᱠᱚ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟ ᱨᱮ ᱥᱩᱨᱚᱠᱪᱷᱟ ᱨᱮᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱵᱚᱱᱫᱮᱡ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ये विषय संपूर्ण रूप से विभ्रांत करने के लिए देशवासियों को। मानसून सेशन शुरू हुई है, इसके एक दिन पहले फोन टैपिंग का एक संवाद आती है। अब उसको लेके आप सेशन नहीं चलने दे रहे हो। जब ये पेंडेमिक सिचुएशन में लोकसभा एवं राज्यसभा चलना सबसे बड़ा जरूरी है, पूरा विषय जनता के पहले जो जान है तो जहान, उसके विषय में बात करना चाहिए। ᱢᱚᱦᱟᱨᱟᱥᱴᱨᱚ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱪᱤᱯ ᱱᱟᱱᱟᱱ ᱯᱟᱴᱮᱞ ᱯᱮᱜᱟᱥ ᱯᱨᱚᱡᱮᱠᱴ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜᱼᱟ, 40 ᱜᱚᱴᱟᱝ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱚᱞ ᱯᱷᱳᱱ ᱴᱮᱯ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱠᱚᱝᱜᱨᱮᱥ ᱨᱮᱱ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟᱹ ᱠᱚᱣᱟᱜ ᱢᱮᱱ, ᱯᱤᱮᱢ ᱱᱚᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱢᱳᱫᱤ ᱫᱚ ᱟᱭᱟᱜ ᱦᱩᱫᱟᱹ ᱵᱟᱹᱜᱤ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ जिस तरह से कोरोना में सरकार फेल होगी, जिस तरह से महंगाई रोकने में सरकार फेल हुई, बेरोजगारी खत्म करने में सरकार फेल हुई, जिस तरह सरकार किसानों में फेल हुई, और ऐसे समय में सरकार ये डाइवर्ट करने के लिए भी ये कर सकती है। और लेकिन ये अगर मामला सच निकला हो तो निश्चित रूप से प्रधानमंत्री ने रिजाइन करना चाहिए। ᱦᱚᱞᱟ ᱢᱩᱢᱵᱟᱭ ᱨᱮᱱ ᱯᱩᱞᱤᱥ ᱠᱚ ᱯᱨᱮᱥ ᱠᱚᱱᱯᱷᱟᱨᱮᱱᱥ ᱛᱟᱞᱟ ᱛᱮᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ, ᱵᱚᱞᱤᱣᱩᱰ ᱨᱮᱱ ᱮᱠᱴᱟᱨ ᱨᱟᱡᱽᱠᱩᱢᱟᱨ ᱵᱮᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱟᱹᱢᱤ ᱨᱮ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱯᱩᱞᱤᱥ ᱵᱩᱴᱟᱹ ᱠᱟᱛᱷᱟ ᱵᱟᱰᱟᱭ ᱧᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱚᱞᱟᱥ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱡ ᱨᱮᱱ ᱚᱲᱟᱜ ᱮᱨᱟ ᱥᱤᱞᱯᱟ ᱥᱮᱴᱴᱤ ᱫᱚ ᱚᱱᱠᱟᱱ ᱵᱮᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱟᱹᱢᱤ ᱨᱮᱫᱚ ᱡᱚᱯᱲᱟᱣ ᱮᱠᱟᱞ ᱜᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ वीडियोस की संख्या तो काफ़ी है। अभी मॉडल्स, अभी आपके ज़रिए we would appeal to the victims, जो इसकी अगर विक्टिमाइज हुई है तो they can come forward to us। उन्होंने सामने आए, क्राइम ब्रांच मुंबई को कांटेक्ट करें, we'll take appropriate cognizance of that. So as of now, what we see, this Kenrin company might have got established only to bypass law, because in India it is not allowed. So it might have got registered in UK, but all the content creation, operations, account management, everything was done in Mumbai.